मैं किसे की गुलाम कोनी। आई बात समझ? तो गुलाम मैं भी कोन्या। मैं अपनी मर्जी तै जाऊंगी। यो मेरी माँ का घर सै तो मेरी माँ तै पूछ के जाणा पड़ेगा। चल ना टाइम पे भाभी। और कित चाले मुंह उठा के नै? भाभी, नौकरी खातर जाऊँ और तैयारी करूंगा जाके ना। नौकरी? हाँ। ये बुढ़ापा में नौकरी करोगे के? अर आ जाओगे? कितनी कांड लाओगे भाई? लाग रे काम करण। अरे माँ, तैयार तो हो ले ढंग तै। माँ तो इस तरह करे जणै ट्रेन में पड़ के जाणा है। घर की गाड़ी ले रहे, आराम तै चालांगे। अरे नू बता, हाँ माँ, जरूरी था जाणा तन्नै गीता में, यो गला बैठा लिया। ब्याह तो उनका सै, अर गला तेरा बैठ गया। अरे गीत कोनी गाए, ओ पूरियां पर पाणी पी लिया। अर तन्नै बेरा है, चिकणे पर पाणी पीते मेरा तो गला ठस। आ जाओ। माँ, इब चलना के, इब क्यों देर करण लाग रहे हो? सामान अर सामान तो किमे तो गाड़ी में धरया है, अर किमे फल फ्रूट और एक आधी की चीज लेणी है ना, वो बाजार में ले लेंगे। आ जाओ तो बेटा, आ जाओ। ध्यान कर लिए किमे सामान नहीं रह जा माँ। भाई, मन्नै तो घाल लिया जो किमे घालणा था इसमें। इसमें तो पैसे घाल लिए होंगे। हैं? जाके इनको या चीज भूल आई। अरे वो टूम टाम घाली के, कदी टूम भी तो घाल्या करे। मन्नै तो घाल ली, रिश्ता पक्का होते ही मैं तो गुट्ठी पहरा दूंगी। हाँ तो बस तो और के, पांच टूम करया करो, पांच टूम धर दी सीधी। बस। तो गाड़ी की चाबी धरी थी, पकड़ाओ ना। थारा सिंगार ना होता, मैं तड़के की तैयार हूँ। सिंगार। तावली उठ रही होगी आज। शकल तो लाया। ए, बैंडला। ये तो तमे तावल मचा रहे थे। वाह। घणी तावल ना मचा। अरे छोरा, ओ भाई। के हो गया इबे? जूते नहीं पहरे हुए हैं। माँ, किमे दिक्कत कोनी। जूता तै न्यू ना दिखे कि आदमी सही है कि गलत है। ये जूते जितनी महंगी चप्पल आ रही है। चप्पल हम भूंडे नहीं लागोगे। पहली बार जाओ, हैं? रिश्ता करण जावां। ए जे माँ। देख ले बेबे। ले रे। मैं की देख लूं, थम देख लो। चप्पलां तै क्यों आजकल जितना सही जाना आराम तो तेरी की के जरूरत है, तुम बैठ के चल पड़ेंगे। आगे बैठ लो वहाँ। बेरा ना किसी औलाद है, भगवान ना जाणै भाई। कोई ना, तो माँ तू क्यों टेंशन ले रही है? बंद कर ले इसने। Your car is a personal vehicle. Drive it carefully. आराम तै चला ले बेटा। आराम तै चल रहा है। काम कर दिया है ना। और जी, आण में कोई तकलीफ तो नहीं हुई ना? ना जी, कोई तकलीफ नहीं हुई। के कौन सा बस्सां में आए? हाँ, अपणा गाड़ी है घर की, गाड़ी में बैठ कर टर देखना आगे। चलो, बढ़िया है। और बताओ, घर परिवार सब? घर परिवार में तो सारे आ रहे हैं जी, एक छोरा रह रहा वो घरां। अच्छा, अच्छा। वो भी अपने फैक्ट्री में सै, फैक्ट्री संभाल रहा है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। चलो ठीक, और खेती बाड़ी? खेती बाड़ी जी, गेहूं बो रखे हैं, 25 किल्ले हैं। अपणा खुद तो करया नहीं करते ना, ये बालक करें। मैं तो कदे गई ही नहीं सूं खेत में। अच्छा जी। हाँ, अपणा साझे बाटे पे दे देवां, हाँ, जयराम जी की। खाण जोगे दाणे अपणे घरां आ जा, बाकी क्या बेच द्यां उड़े की उड़े। वो बात तो ठीक सै जी। फिर आजकल किल्ल्यां में किमे होंदा तो कोनी, नहरां में तो पाणी कोनी आंदा, अर चवा तळा चल्या गया। ना, ना, म्हारे तो 5 किल्ले जड़ै है ना, उड़े ट्यूबवेल है, पाणी की भरमार रह है, म्हारा पाणी ही ना टूटता। माँ, के बातां के लागे रहोगे, के बालकां ने बुलाओगे? मौसा जी, मारो रुक्का, एक बार बालकां ने बुलाओ, जो देखण आए थे, जो काम करण आए थे, वो कर लिया। कर ना लिया। बात ठीक सै थारी। बेटा अर्जुन, आया बेटा, आओ सर, और बताओ। और तो सब राजी खुशी, थारी बताओ, के खेती बाड़ी है, के जमींदारा छेड़ रखा था हमने? बस हम भी, म्हारा खेती कौन करा था, मैं तो आप ठेके ने दे दूँ हूँ। हाँ, सही है, सही है। मौसा जी। हाँ, अपणे को भड़क कोनी, रुपया आ जाए सै, साल ताईं वो बोई जाओ, किम्मी बो, किम्मी करो अपणे। पर आजकल ठेके ने जमीन दे दिया ना, तो गलत सै, नमक नुमक गेर के है ना, उस जमीन ने खराब कर दे। ना, नू तो ध्यान रखां, नू तो नमक किस तरह गेरे हैं। देख ले जी, या लड़की, या बड़ी लड़की है, या छोटी है, इन पूछनी हो तो पूछ लियो। छोरी म्हारे पसंद सै जी। चलो ठीक सै, बढ़िया है। है ना? माँ तेरे पसंद सै, सारे का ही पसंद सै। और देख ले किमे बात करनी हो। ना, सही सुथरी है माँ। फिर देखो जी, एक बात सै, वो कहूँगा धर दी। हाँ, बोलो। देखो, लड़का चाहिए हमने सरकारी नौकरी लागोड़ा। सरकारी? हाँ, या शर्त सै मेरी, नू सोच ल्यो। क्यों? म्हारे किल्ले रहे, बढ़िया जमीन जायदाद रही, फैक्ट्री लाग रही, सरकारी कड़े तै, मतलब? ना, देखो जी, किम्मे हो चाहे, फिर सरकारी छोरा होणा चाहिए, बस। क्यों? तड़के मेरी छोरी ने कोई दुख कोनी हो, किल्ले सै बेरा कोनी, फैक्ट्री सै बेरा कोनी, प्राइवेट धंधे हैं तो, और सरकारी तो सै ना, बैठा रहेगा घर में तो भी तनख्वाह होगी। इसी बात ना होती चौधरी साहब, या तो माटी कुटण आली बात सै। इब तन्ने हम बुला लिए और अपने घरां ल्या के तन्ने बेइज्जती कर दी। या तो कोई बढ़िया कार कोनी करी तन्ने। बेइज्जती वाली बात कोनी जी, मैं तो आराम तै कही है। या बात पहले कह दे ना, इब बताई, या बात पहले कह दे। तो पहले बताई तो कोनी भाई, के करे सै, मैं तो इब बताई भाई, वो फैक्ट्री में काम करे सै, जिद बोल्या हूँ मैं तो। तो मेरी बात सुन, जब तन्ने सरकारी नौकरी चाहिए ना, तो सरकारी ले तू। 6 महीने का टेम दे, छोरा सरकारी नौकरी लाग के तेरे बारणे आवैगा। 6 महीने में कड़ै तै लाई जा, के धर पड़ी है के सरकारी नौकरी? नू तो छोरे नै कुआरा राख लियो तमी। वा तेरी भड़क कोना चौधरी, वा मेरी भड़क सै। जै मेरा सरकारी नौकरी लाग गया 6 महीने में, तेरे बारणे आ जाएगा, छोरी या ए ले जाणी है। तो एक बात मेरी भी सुन लियो, फिर मैं भी जबान का पक्का सूं। 6 महीने में अगर लाग गया तो छोरी ब्याह दूंगा, अगर नहीं लाग गया ना तो मेरी नै कित ए ब्याहो। तेरे घर की चा उसे दिन पीवांगे जिस दिन मेरा छोरा नौकरी लाग जाएगा। के कहण लाग रही है माँ? 6 महीना में कड़ै तै सरकारी ला देगी? अर मौसा, उस फैक्ट्री में काम ना करता, मालिक सै। अर रिश्ता ना करणा था तो पहले बता देंदी, न्यू अड़ा के जात तारी थी हमने तो। बेटा, मैं रिश्ते के नाट्या सूं। फिर एक बात बताऊं के, सरकारी आली कह दी तो सरकारी आली सै, लोह की लीक सै। तो अंकल जी, इतनी कमाई होवै कि सरकारी नै भी फेल करै हैं। आज तक मन्नै दुख ना आया है, तो इसनै कितना दुख हो जाएगा? बेटा, मैं तो एक ए बात कह ली, चाहे एक बार कुहा ल्यो, चाहे 100 बार कुहा ल्यो। अरे माँ, के जरूरी है जी, ना सरकारी लाग रहा भाई, तो क्यां तै रिश्ता करणा अड़ै, और घणे रिश्ते आ जाएंगे। इब आगी बात जबान पे, इब मेरा बेटा सरकारी नौकरी लागेगा और इसे नै ब्याह कर ले जाएगा। तो माँ, इस बात, सरकारी नौकरी के हाथ में तो नहीं है, हम इसी बात। वा तेरी भड़क कोनी बेटी, वा मेरी भड़क सै। खड़े पा कुकर। हाँ, मैं करके दिखाऊंगी ना। अंकल जी, देख ले। तैयारी कर लिए। यो थारा मामला सै जी, मन्नै कोनी बेरा। सरकारी तो होगा, 6 महीने में तो ब्याह दूंगा, और ना मेरी छोरी नै कित ए ब्याहो, तामी थारी छोरी नै कित ए ब्याहो। 6 महीने में तैयारी कर लिए ब्याह की, मैं न्यू कहूँ, बस। हाँ, कोई दिक्कत कोनी तो। आ जाओ रे, आ जाओ। देखियो, छो उठ्या सरकारी नौकरी कहंदी, मैं छोरी के धक्के मारूंगा, मेरी छोरी की जिंदगी का सवाल सै। बोल, नाराज होके गए हैं, जाओ सो पे। क्यों बहस कर रहे हो खामखाई? और वा ए बात है, जो जी जी के कर्मां में होगा वो ही मिलेगा। इनका के थोड़ा ब्योंत था, सरकारी नौकरी में के धरया है? रहण दे, बाबू नै कुछ ना कहवै, जो बाबू नै करया है ना, वो ठीक करया है। अरे बेटा, तम सो बाळक, तमनै कोनी बेरा, एक सरकारी नौकरी लाग है ना, तो तीन पीढ़ी सुधरै सै। अर खेती बाड़ी म्हारे प्राइवेट धंधे में के पड़्या सै? अर ये रिश्ता ना करया तो के हो गया? मैं तो और देख ल्यूं छोरा सरकारी लागोड़ा। सही बात है बाबू। जाओ बेटा। आजा। काम कर ल्यो, यो काम मेरा सै। मेरी बेटियां दुखी थोड़ी होण दूंगा, वो ठाठ तै रहेंगी, इसी जगह ब्याहूंगा। सरकारी लाग रहा है, प्राइवेट। फोन करया था मन्नै, इस बात की मारी करया था, मैं जो किमे बात हो ना, बता दी। माँ, उनकी बात का मार गोली, तै के बात करे उड़ै? हैं? जरूरी थी ये बात कहनी? लगा देंगे। इस ताळे रिश्ते घणे आ हमारे घर में, ठीक है? इस चीज का तोड़ा कोनी, सारी चीजां की मौज सै। और आज उन्नै न्यू कही सरकारी बटेऊ चाहिए है, कल नै और किमे भी कह देंगे। हाँ, तड़के किमे और मांग कर लेंगे, उनकी छोरी तड़के न्यू कहेगी, इन तै न्यारा रह, ये माँ नै मार दे, भाई नै मार दे, फिर। बात सुन, ये बात आ रही है इज्जत के ऊपर। माँ, इज्जत बेइज्जती वाए हो सै। और आले हम, ठीक ना, हम तो किमे कम ना हाँ। और तन्नै, तू न्यू कहे ना, अब तू लवा के दिखाइए, मैं तन्नै नौकरी लवा के दिखाऊंगी। माँ, न्यू कोनी कहंदा लवा के दिखाइए। प्राइवेट लाग जाया करे, सरकारी ना लाग। बता, कड़ तै लागेगा। जिद्दी कर रही है माँ तो। खामखाए की, ये जिद्दी थोड़ी ना चाल्या करे आदमी की। बता, सरकारी लाग जा। सोने में हुई गिरावट, 15,000 भी सस्ता सोना, चांदी भी, चांदी 12,000 भी सस्ती। मौज हो री है। माँ, हे माँ, तावळी आ देख, सोना 15,000 भी सस्ता, हाँ, चांदी 12,000 भी सस्ती होगी और, हैं, मौज होगी माँ। न्यू करा, किमे खरीद ल्यां 5-7 तोले सोना। क्या हो गया? अखबारां नै छोड़ दे और किताब ठा ले। किताब ठा ले? हाँ। ये सरकारी नौकरी ला के दिखा दे 6 महीने के भीतर। नौकरी ला के दिखा दूं माँ? अर माँ, क्यां खातर नौकरी लागणा सै? अपणे इतने रुपया रहा, कमाई रही, अर लोग कमावैं अपणा आके नै, आप ही लोग कमावांगे माँ। म्हारा सब क्यांए की मौज है, म्हारा पैसा भी है, म्हारा प्रॉपर्टी भी है, म्हारा बैंक बैलेंस भी है, म्हारा सब किमे है, पर म्हारा सरकारी नौकरी कोन्या। और मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरा बेटा सरकारी नौकरी करे, बस। माँ, तो इसी चां तू बोल जा, ठीक सै, मैं सरकारी नौकरी ना लागूं। और क्या खातर लाग्गा? माँ, के हो गया? तू अपनी माँ ने भूल जा। माँ, न्यू भूल जा, किसी बावली बात करा रही है। माँ बिना दूसरा थोड़ी थोड़ी होया करे कोई। अर ना होता। माँ तो जिंदगी में एक ए मिले है माँ। तो माँ की जुबान भी एक बर होया करे। मन्ने कह दी ना, अक सरकारी नौकरी लाग जा, चाहे तू चपड़ासी की लाग जा, मन्ने तनख्वाह की कोई जरूरत कोन्या। तनख्वाह उड़े छोड़ दिए, पर मुंह तै एक बार न्यू लिकड़ जा, अक फलाने का छोरा सरकारी नौकरी लाग गया, मन्ने उनके मुंह पर थूक काना है। माँ, तेरी या जिद सै ना, तो मैं भी तन्ने नौकरी ला के दिखाऊंगा, ठीक सै? तो टेंशन ना ले माँ, तै जबान दे के आई ना, तेरी जबान नीची कोनी होने दूं मैं। तो राजी होगी? हाँ, इब राजी हूँ। हाँ, तो राजी रहा कर। तै उदास आच्छी कोनी लागे माँ, ठीक सै? हंसदी खेलदी रहा कर। चल आजा, चा पीवांगे। और के, बावली हो रही। चल, अपने टाइम ते। भाभी। कित चाले मुंह उठा के ने? भाभी, नौकरी खातर जाऊँ और तैयारी करूंगा जाके ना। नौकरी? हाँ। ये बुढ़ापा में नौकरी करोगे के? जब नौकरी करने का टाइम था, जब तो तमने फ्री फंड में बैठ के खाया। अर इब लोग के सोचेंगे, अक ब्याह का चक्कर में नौकरी करा है। भाभी, फ्री फंड का ना खाया, ठीक सै, हमने कमाया है। अर म्हारा माँ बाप का इतना धन सै कि हम बैठ के भी खा सकां हाँ पूरी जिंदगी। पर आज नौकरी खातर जाऊँ ना, मेरी माँ की इज्जत खातर जाऊँ, मेरी माँ जबान दे के आ रही सै। और एक बात और, मन्ने ब्याह की परवाह कोन्या, मेरी माँ की परवाह है मन्ने। या बात तो ठीक है थारी, अक माँ की परवाह है, पर नू बताओ तो हम सरकारी नौकरी के गली पार पड़ी है जो मिल जाएगी? ये तो प्राइवेट ही करना पड़ेगा काम जो भी है। भाभी, लोगां तो प्राइवेट नौकरी, हम खुद लगाण लाग रहे सां, म्हारा खुद का इतने काम सै, पर मन्ने लागना सरकारी, ठीक सै? मेरी माँ की जबान सै, वा जबान पर मैं रहूंगा, और नौकरी लाग के घर ना उल्टा आऊंगा। माँ भी पागल हो ली यार, उसके गैल गैल हम भी पागल हो लिए। भाभी, किसी बावली बात को ला रही है, मन्ने माँ की इज्जत का ख्याल सै, और थमने भी होना चाहिए। देवर, किसी माड़ी बात करण लाग रहे हो? माँ की इज्जत का ख्याल है, जब मैं तो कहण लाग रही हूँ थारे ती। भाभी, थमने ख्याल तो सै ही कोन्या, ख्याल होंदा ने, थम मन्ने नू ना कहंदे, थम आर ना मारदे, थम नू कहंदे, देवर जा नौकरी पे, ठीक सै? हम तेरे गैल सां। मैं क्या आर थोड़ी मारूं, मैं तो मजाक करूं थी। ना, आर ए मारण रहे हो, रोटी पाणी बांधण तो गए, और नू बिन काम में कहण ला रहे हो। माँ! छोटा सा भी मजाक ना उठता। अरे हाँ। देख ले भाभी के काम, आर मारण लाग रही सै, नू कोनी कहंदी ना, भाई जा आराम तै, कोई बात, नौकरी लागी है, सुन रहा है। भाई, दुनिया तो आर मारया करे, अर तन्ने बेरा है, पड़ पड़ के सवार होया करे। कम तै कम वो तेरा आर चुभेंगी ना, तो तन्ने एहसास होगा, हाँ, मन्ने नौकरी करनी चाहिए। अर यो ले प्रसाद, मीठा मुंह करके जा। नौकरी चाहे किसी हो बेटा, मन्ने छोटी बड्डी तै कोई मतलब कोन्या, बस नौकरी का आगे सरकारी लिखवा दे, और मन्ने कुछ नहीं चाहिए। ए माँ, तै टेंशन ना ले, तेरे बेटे ने तेरे तै वचन दिया है, हाँ, नौकरी लाग के उल्टा आऊंगा, इतना मैं भी उल्टा कोनी आऊँ, ठीक सै? उल्टा नहीं, टेम म्हारे धोरै 6 महीना का है, आणा पड़ेगा तन्ने। माँ, पर इतने बड़े फैसले लेने तै पहला अगर पूछ लिया कर, पर कोई बात नहीं, जो तन्ने कह दी, वा बात होगी, ठीक सै? ठीक सै। चालूं मैं। कति आराम तै जाइए, हैं? भाई कड़ै संदीप? वो तो बाहर जा रहा है। ठीक सै, कह दियो ना। कह दूंगी, कह दूंगी। रे, मीठा खुआ के चला रही है। भूत कोनी झपटै। हाँ। श्याम बाबा का प्रसाद है और तरक्की करेगा, मेरा मन कह है। मैं बताऊंगी चौधरी तन्ने। अगर जब मन में कोई बात ठाण ले है ना, और जब चुभ है दिन रात, कितना दर्द हुआ, मैं बताऊंगी तन्ने। बता, अड़े के करण लाग रहा बाबू? घर में टोह के छिकली, निचला तो रह ही नहीं सकता गर्मी में। बाबू, बाबू। कौन बोल रहा है? श्वेता? ओहो, के करण लाग रहे हो आड़े? अरे, मैं तो काम लाग रहा था बेटा, देखिए, साफ सफाई करके पानी छिड़क दिया गर्मी सै, आड़े अपने खाट घाल के सो जा आराम से, ठंडी ठंडी हवा। तो फिर साफ सफाई थमने क्यों करी? मेरे तै कह दो और मैं कर दूं, दुखी होए। कोई बात कोनी बेटी, तम घर का काम कर लाग रही थी, मैं ये रोटी पानी बनाओ ना, इतना साफ सफाई मैं कर दूं हूँ। चल कोई बात ना, कर दी। तू के करण आई है? मैं तो नुए देखती देखती आ गई थमने, और थारे तै कुछ बात करनी थी। बात करनी थी? के बात सै, बता। मैं नु कहूँ थी, 4 महीने तो लिकड़े गए हैं, और ये 2 महीने काटने मुश्किल हो रहे, उनके भरोसे के बैठे रहोगे थम? थारे के पक्का है कि वो सरकारी नौकरी लाग जाएगा? बेटा, नू सै, देख, और भी देखण लाग रही रिश्ता, नू कोनी, 1 मिनट में कोनी होया करे रिश्ते, और फिर उन ताई कह राखी सै, 2 महीने तो बाट देख ल्यां, ना फिर और किते करांगे। करणा तो है ए बाबू, अर और किते होवेगा, क्योंकि मन्ने बेरा है, उसकी सरकारी नौकरी कोनी लागे। सरकारी नौकरी कोई बाहण ने आगे धरी है के, अक गए अर ठा ल्याए। तो फिर ना लागे और किते कर लेंगे। फिर बेटा नू सै, मान लिया लाग भी गया और जब आ गए तो फिर तेरे बाबू की जबान हरी कोनी हो जाए के? जबान दे राखी सै। तो बेटा 2 महीने तो उनकी बाट देखूं सूं, तीसरे महीने में कर दूंगा आपे रिश्ता। ठीक सै बाबू, जड़े 4 महीने काट दिए, उड़े 2 महीने और सही, पर थारा बहम लिकड़ जागा। कोई ना, नौकरी तो लागे कोनी वो। अरे मन्ने भी बेरा है, नौकरी तो कोन लागे। तो अपने किते और भी तसल्ली करते रहो। अरे मैं और तसल्ली कर राखी सै, तू चिंता ना करे, वो मेरा काम सै। तम तो बावली सो, थारे तो नुए चिंता हो रही है बिना काम की। चिंता तो नुए हो रही थी। इब जीजी की उम्र तो हो रही है ब्याहण की, इब थम भी खामखा ही चिंता राखो। हमने बेरा, थम कहते कोनी, पर हमने तो बेरा है। तो बेटा एक बात बता, ब्याहण की उम्र हो रही ना, जिद्दे तो बुलाए थे। इब एक बात बता, 10 रिश्ते देखां, कोई जिद पसंद आओगा। इब भाई नू है, देख, मेरे धक्का तो दिया कोन जा छोरियां ताईं, सुथरी ढाल तमी पढ़ाई सो, लिखाई सो, पाली सो, इब नू थोड़ी किसे के गेली ला दूंगा तमने। या बात तो है बाबू, कोई ना फिर, जो थमने ठीक लागे। चलो रोटी खा लो, रोटी भी ना खाई आज थमने। बस रोटी तो मखा बनाऊं ही इतने। आ जाओ। बना ली के? बना दी। चाल तो बेटा। जाओ। गर्मी में बाबू टिक्या कोन जा थारे तै। अरे के करां भाई, नू सै, काम करदे ना तो हाड गोडे चालते रहेंगे, खाट में बैठ के तो हाड कोन जुड़ जाएंगे। किते ना कुछ जुड़ता, इब तो हम हां काम करण की। ये सारी गर्मियां ये दुख रहेगा, बूढ़ी जाएंगी, मैं सांभरी जाएंगी। क्यों? भूंडा मन्ने सुहाता नहीं। अर ये टक्कर नहीं, मेरा ऐसा जिक्र है, बेल ने लत्ते पहरा दी। जय रोए के उड्डा तनाएंगे। अके भाई, मार गई के? क्यों दुखी हो रही आंटी? के दुखी हो रही हूँ? सामर दिवाड़े का बारणा भूंडा ना लागेगा। ते बहू कित गई? वा बहू कर दे। बेटी, सारी रात होगी, इतना ठाडा ताप चढ़ रहा है, ताप में सुसावे है बेचारी। एक तो तेरी बहू बीमार है और दूसरे छोरे ने तू ब्यावे कोनी। नू नहीं, अगर दूसरी आ जा तो वा काम कर दे, अगर एक बीमार है तो। आए बेटी, आ तने बताऊंगी। अच्छा। ए आड़े बैठ। ए बेबे, देख, न्यू कह्या करे, होवण रात, ब्याहवण रात अर मरण की रात, ये कदे टळ्या नहीं करती। जब मेरे छोरे का रिश्ता होगा ना, सब तै पहले तन्ने बताऊंगी, ठीक सै? ए आंटी, ब्याह तो थारे हाथ में है, अर थारे के क्यां का तोड़ा है? अगर ना ही होंदा हो तो मेरे ते बता दे, एक छोरी मेरे निगाह में है अर सही नौकरी लाग रही है बैंक में। ये मेरी लाडो बेटी, मैं बताण लाग रही, एक दो जगह बात चाल रही है, अर जब नहीं होया तो अपनी बेटी ने बता दूंगी, तू करवा दिए, तेरा के किमे लागता कोन्या। क्यों ना करवाऊंगी ताई, मेरे देवर का रिश्ता, बढ़िया कमाण लाग रहा है, इतनी सुथरी छोरी आओगी मेरे देवर का तो कति गाम में रुक्का पाट जाएगा। छोड़ इन बातां ने, तू न्यू बता, तेरी सासू बतावे थी अक किमे सै? हाँ ताई, सै। फिर न्यू कर, आराम करया कर थोड़ा बहुत, घणा काम के चक्कर में ना रहा कर, घाम में ना हांड्या कर, अपनी देह का ख्याल रखा कर। ए देख ताई, वो तो मैं किते जाऊं तो तू मन्ने दिखगी, मैं कर लूं दो बात। वा बात तो तेरी ठीक सै बेटी, पहलोठी का बालक हो ना, जब माँ ने थोड़ी संभाल रखनी चाहिए। एक तो घाम में ना हांड्या कर, और एक खान पीन का ध्यान रखा कर, और गर्मी आगी, न्यू करया कर, कोरी खांड ल्या के और उसने लस्सी में गेर के और सीली सीली तरड़ा के और वा पिया कर। और न्यू कर बेटी, इब घरां चली जा, ओड ओड बहू न्यू बैठी अच्छी ना लाग्या करती। ठीक सै ताई, मैं चल हाँ फिर। ठीक सै, तू भी भीतर ने चली जा, काम ही ना करती रही है। अच्छी बात। ए, काम तो के करूँ थी मैं, बहू का ही माड़ा सा ताप चढ़ गया बेचारी का। देख लिया आगे ना उल्टे, यो सांग सै इनका तो, सांग ने देखूंगी तुमने। जाड्डा का मैं गरम पानी कर करके नी इतना काला हो रहा है यो, देख जा, मांजती हाण भी जोर पड़ेगा इसका। और माँ तो कही थी, काल मांज ले ये माँ बारिश में। इतना भुंडा हो रहा है यो तो कति ए। क्या में लाग रही है? किमे नहीं, डेगचा ने मांजू थी, यो ताता पानी कर करके देख कितना काला हो रहा है। इस पे वो सोडा साडा गेर के उस तै कर दे, वो आया करे, उन तो साफ होगा, यो जमा खराब कर रखा सै। फिर चूल्हा पर तो खराब ही होगा, यो गैस पर थोड़ी धरूं हूँ। तो अपना गीजर लाग रहा है, उसमें गरम पानी करया कर, बता ई डेगची ने फूकण लाग रहे, लाकड़ियां ने फूको, और धुम्मम धुम्मा होए रहो। तो माँ अपना खुद का पानी करया करे, माँ नू कहा, मेरे तो एलर्जी हो जा है नहाया ते, मैं तो चूल्हा का पानी ते नहाऊंगी। कोई ना, बूढ़ी लुगाई सै, सही है, इस पानी नहा ले तो। और इन बातां छोड़, उसने छोटने ने देख, कै दिन हो गए? पूरे 5 महीने हो गए जाए। मैं फोन करां तो यो कहै, "भाई, मैं पढ़ूं सूं, भाई, मैं यो करूं सूं, भाई, थोड़ी देर में करूं सूं।" अरे सुथरी ढाल काम में मेरा हाथ तो बटाया करता, मैं एकला दुखी कर रख्या हूँ। अर किसके सरकारी नौकरी मिले थे 6-6 ना, महीने? एक बात बताओ थम, जब शुरू में ही लाग जा, सरकारी लागणा था, इब सुथरी ढाल अपणा काम धंधा चाल रहा था, तो जरूरी थी के? सुथरी ढाल। तो सारी इसी तिसी माँ की हो रही है, माँ कोन्या मानती। सुथरी ढाल शुरू तै ही चाल रहा था, अर जरूरत तो कोन थी सरकारी नौकरी की। तो क्यां खातर सरकारी लागणा सै? सरकारी लागण या बाहर ना पड़्या रहो, घर के घर ना दुखी होए रहो। अर बढ़िया था, सुबेरा जावां, सांझ नै आवां थे। मैं न्यू कहूं सूं, घर भर का काम तो मरोड़े कोनी, मालिक तो मालिक हो, अर नौकर तो नौकर ही हो सै। फिर या बात तो इनका समझ में कोना आंदी ना, मैं तो नाटी थी, रहण दो, मत ना भेजो इसने, कितने ना पढ़ाई कराई और कितने नौकरी कोना लागे। 50 रिश्ते आ लिए इन 5 महीने में। कोई तो किमे कह सै भाई, या छोरी न्यू करे सै, कोई न्यू कह भाई गाड़ी दुआ देंगे, थारा काम बढ़िया चालै सै। माँ की तो सुई है उस छोरी पर अटक रही सै। फिर उसमें के है, न्यू बता दो एक बार। जब इब्बे पहले ये अड़चन लगाण लागे कि हमने सरकारी बटेऊ चाहिए, तो आगे काल ना और किमे भी आंट लगावेंगे। मुंह पाड़निया की मांग बंद कोनी होया करे। ये बेरा ना के बोल दे, जिस दिन फेरे हों उस दिन बेरा किसी बात ना उसकी बाप, ना उसका बाप तो इतनी बड़ी बड़ी फेंकण लाग रहा था, जाण तो इसकी बेटी सरकारी नौकरी लाग रही है। ना, एक बात बता, उसका के ब्योंत सै म्हारा आगे? हैं, सुथरी ढाल रिश्ता लेके गए थे, रिश्ता लिया क्यों ना? अर तड़के न्यू कह दे फेर आप, "हाँ भाई, मैं तो घर जमाई राखूंगा।" फेर माँ की नाक कट जागी, माँ की जुबान कट जागी, माँ के समझ में कोनी आंदी बात। न्यू कोनी इस छोरे ने ब्याह था के कोड़ ना करूँ, मेरा भी हाथ बटा दिया काम में, दुखी हो रहा हूँ। कदे फैक्ट्री में जाओ, कदे किते जाओ, कदे किते जाओ। हाँ, थम या सच्ची बात कहण लाग रहे हो, काल नै घर जमाई राख लेगा, फिर कित बड़ेंगे? हाँ, कह दे, न्यू कह बेटी तो देश ब्याह हो, मैं तो बेटे नै आड़ै ब्याह ल्यूंगा। हाँ। आड़ै राखूंगा मेरे आडी बात करा था उसका बाप तो सारी ये। आडी बात करनी है, आडी हलाई घाल्या करे। और वो तो मैंने पहले देख लिया था। देखो यो रिश्ता किसा चालेगा, किसा के रहेगा। तो ये और वो लागेगा जीभ नै। या बात तो थम माँ तै करो ना फिर। माँ तै के तो बात करूं और के नहीं करूं। माँ तो सर ना हो सै, मेरी जुबान थारा न्यू है, मेरी जुबान की कोई वैल्यू कोनी। पागल हो तो थारी जबान के चक्कर में मैं दुखी होण लाग रहा हूँ ना, काम में उनको देख ला है। ये कम से कम काम में तो हाथ बटवाया करदा। या कोन दिखा माँ नै? रहन दो, छोड़ दो फिर, रहन दो। अगला नै ना दिखा तो फिर अपन के दिखा है। चालण दो, जिस तरह चल रहा है, कट जाएगी। तेरी बीवी सी या संग रहनु कोनी, ब्याह के दूसरी ले आवां। हाँ। वो भी काम में हाथ बटाए दे। कितने ना काम में हाथ बटवावा है, ये तो भूल जाओ थम काम में हाथ, आंदे न्यू कह देगी, अगली मैं तो न्यारी होके बैठूंगी फिर। फिर कड़े बड़ेगी माँ, न्यू ही देखूंगा। ठीक सै, मैं एक बार जाऊं सूं, फिर आऊं थोड़ी देर। खा जान दे फिर। रोटी थोड़ी देर में खाऊंगा। एक बार वो मजदूर बाट देखण लाग रहे हैं। ठीक सै, तो तावले आ जाइयो फिर। अरे प्याजा का भाव तो बता दे, के भाव है? ताई, 20 रुपए किलो प्याज। अरे 20 का के कितना रेट रह रहा सै, हैं? देख रे माड़ा ठीक ठीक ला लिए। राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। के आ गया लेणा? मैं पेठा लेणा है। के भाव भाई पेठा? पेठा 20 रुपए किलो। 20 रुपए किलो। सारी चीज 20 दे है ये तो। ठीक है। 20 तो याद है ताई, मैंने कहा के बात भाई दीपक आया तो कोनी, कई दिन हो गए गया ने। अरे मैं भी न्यू कहूँ हूँ, 6.5 महीने हो गए। इतनी तो आ लेना चाहिए था उसने। तो फोन फान कर लेन ताई तू। अरे फोन करया था। फिर? बोले, "आऊंगा माँ, आऊंगा माँ।" हाँ। मैं कहा, "भाई तू तारीख तो बता दे, कदे आओगा?" इब देखो आजकल मैं कहता अंता होगा भाई। देखो ताई, के बेरा किसा होगा। क्यों, किसा क्या होगा? अरे न्यू कहूँ ताई, के बेरा लाग का हो यार, भगवान ना करे बिना लाग गया क्या, फिर के करेगी? अरे जिसी शक्ल है उसी बात कर रहा है, हैं? कम से कम मुंह तो शुभ शुभ तो बोल सके है। ताई मुंह की के बात थी, देख जिसी बात हो बात कही जाएगी। अरे भाई ना कहो जब तू, मन्ने भरोसा सै, ले ले अपना पेठा। माँ। आ गया ताई भाई तो। बेटा देख ले। आ गया ना? अरे ताई आ तो गया, वो तो बूझ ले के रही। ए माँ, सब्जी तने घर घर खुआऊंगा और मिठाई पहुंचा दूंगा, नौकरी लाग रहा सूं। अच्छा, लाग गया के? हाँ, अच्छा, मन्ने तो कही थी ताई। ले और बता, क्या की लाग गया है? ग्रुप डी में लाग गया सूं। मन्ने कही थी भाई लागेगा, तू ए कही थी बेटा ना लाग गया तो। सब्जी ले लेना। ए बेटा। हमें तो लागना कोन्या। रख। अरे आज तो मटर पनीर खावांगे। चल माँ। आज नौकरी लाग गई, बात मार की जा मार। करिए भाई पेठा दिया आधा किलो। सच्ची बता दे, लग गया ना? ए माँ, साची बताऊँ सूं। अरे, तन्ने संदीप भाई भेजे भी कोनी, स्टेशन पर लिया और मने पैदल पैदल मैं फोन कर गया था, मैं हो बेरा होगा उन्हें। ए बेटा, सच्ची है। भाभी तो कही थी वैसे मन्ने। वाह, किते तो सै। मैं जितनी बाट देखूं थी भाई। अच्छा। तू पैदल आ गया, चाहे तू हवाई जहाज में आया, चाहे तू क्यूकर आया। तेरा सपना था यो कि मैं सरकारी लागूं, हाँ, तो सपना पूरा कर दिया सै। ठीक सै ना? किसने? सरकारी नौकरी लाग गया। माँ, तै वही भी उन बातन ले बैठी सै के। बात तो वो पूरी करनी है इब। चाले हो गए माँ, चल अगन। आज तो स्वामी लगावांगे। ठीक सै। चल माँ, चल। ए सुनीता, देख, तेरा देवर आया है, चाय बना ल्या। कई दिन में आया मेरा बेटा। हाँ। फिर इतनी राजी क्यां तै हो रही है माँ? बड़ा ना लेफ्टिनेंट लाग के आया है, देवर आ गया। आ गया धक्के खा के आड़े। ये एक ऑर्डर के साथ में इनकी चाय बना के दियो। पतीला किधर दिया? माँ, ओ भाभी आओगी ना, इतना पूरा गांव आले घरां आ लेंगे। मेरे यार दोस्तां का कईयां फोन आ लिया, ले भाई पार्टी लेणी है, पार्टी लेणी है। ये बता के करूं? पार्टी की तो टाल कर दे, सारे के रसगुल्ले ल्याकर एक बार बांट्या। माँ। पार्टी पुर्टी रात ने दे लिए। सीधी बात सै माँ, देख, पहला तो पार्टी दूंगा, और रसगुल्ले आला ने रसगुल्ले बांट आऊंगा, और जा सूं मैं, ठीक सै, अब पाछा आके बता। दो घूंट चा पी लिए। माँ, चा पी जीता है, दो मेरे बंडे की पी लिए, ठीक सै, यो आया मैं। हे भगवान। कित आया दीपक? देखियो रे बैग। फिर चा बना ल्याई, मैं चा कोन्या पी के गया? रसगुल्ले बांटण गया। रसगुल्ले? हाँ। क्यां के? नौकरी लाग गया दीपक, और फोन मिला उस धोरै, ले इब बताऊंगी अक नौकरी क्यूकर लाग्या करै, और वो भी 6 महीने में। नौकरी सच्ची में लाग गया के माँ? क्यों मजाक बनाण लाग रहे हो? मेरा कुणबा न्यू तो बावला है, मेरी बात पे भरोसा ही कोनी करता। एक बार जुबान दे के आई, जो न्यू कहते, क्यों जुबान दे आई, न्यू थोड़ी ना होया करे। इब नौकरी लग गया, ते भी न्यू सफाई दो, अक नौकरी क्यूकर लग गया, क्यां में लग गया। हाँ तो पूछां तो सां माँ, 6 महीना में कुण सी नौकरी होगी, एकदम सरकारी नौकरी लाग गया? सरकारी नौकरी लग गया, ग्रुप डी आले में। चलो ठीक है, बहुत बहुत भला हो भगवान का, जो नौकरी लगवा दिया, कम से कम ब्याह तो हो जाएगा। अरे मैं ल्याऊँ माँ फोन, मिला दियो अंकल धोरै। देख ले, बात कचोध्या करके गई है, ब्याह तो हो जाएगा। अरे ब्याह तो इतनी 70 हो जाए, पर जिद तो मेरी थी ना, अक सरकारी नौकरी लवाणा है। पागल। मिला। ले तारूं उसका माजना। क्या नाम था उनका? अच्छा, ये लो। हेलो। हेलो। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। पहले तो चौधरी न्यू बता, तन्ने मैं पिछाणी कि नहीं पिछाणी? हाँ, खूब पिछाण ली। बताओ, किस तरह फोन करया आज? फोन न्यू करया, अक मेरा छोरा सरकारी नौकरी लाग गया। अच्छा? हाँ। चलो, ये बता। बहुत खुशी की बात है। अब मैं न्यू कहूँ, ये बता के करा? हाँ। ये बता के, मैं तो मेरी जबान पे कायम सूं, चाहे तड़कै आ जाओ और छोरी ब्याह दूंगा। पक्का ना? पक्का, मैं तो और किते रिश्ता भी कोनी देख्या, थारी बाट देखूं था। चल ठीक सै, तो कर दे तैयारी तड़कै। हाँ, तैयार सै, आ जाओ। ले, ले, कर तैयारी। अच्छा। तड़कै बिठा दें कार्रवाई। अच्छा, कल ही कहे के? हाँ। वो जब तो बाट ए देखा था सरकारी नौकरी की, इब तो उनको लाग गया नौकरी, इब तो कर दे ब्याह न्यू कह दे। तो मुंह बंद ना कर कहूंगी, चिंता क्यों करे? हाँ। ब्याह ने इब ये इसी नौकरी लागे सां, लतड़े भी इसे पहले पड़े सैं। कड़े जाओ हो इतनी सुबह सुबह तैयार होके ना? हाँ जी, बोल लो, कित जाऊँ? ड्यूटी पे जाऊँ और कड़े जाऊँगा? ड्यूटी पे जाओ हो? पाँच ए दिन होए हैं ब्याह ने, इतनी तावली ड्यूटी पे क्यों जाओ हो? कम से कम 20 एक दिन की तो छुट्टी लेते। बात इसी सै, छुट्टी मिली थी टोटल 5 दिन की। अर सरकारी नौकरी सै, सरकारी नौकरी में ज्यादा छुट्टी लेवांगे तो कह देंगे घरां बैठ जा भाई। सरकारी नौकरी है तो के बड़ी बात होगी? और फिर सरकारी नौकरियां में भी लेटर लिख के दिया जा है कि जी हाँ, मेरा ब्याह है, मन्ने इतने दिन की छुट्टी चाहिए, तन्ने जानबूझ के 5 दिन की छुट्टी ली है ना। किसी बावली बात कर रही है, इब तो ज्वाइनिंग लेटर आया था, नौकरी लाग के घरां आया हूँ, घरां आंदे साथ ब्याह की तावल होगी, ब्याह कर दिया घरक्यां ने। इब तू न्यू बता, क्यूकर छुट्टी ले लूंगा? और टाइम होया करे, साल 2 साल हो जाए ना आदमी ने, फिर छुट्टी भी ले ले, कोई दिक्कत ना होंदी। पूरे साल की एकदम छुट्टी ली जाया करे, पर इब ना पूरे साल की छुट्टी की कोनी कहनी मैं तन्ने, कहूँ कम से कम 10-15 दिन तो कहते ही, तो मैं गाम भी दोबारा ना जाके आई हूँ और थम चाल पड़े। तो के बात होगी, तो चली जाइए, भाई ने कह दो, भाई छोड़ आवा तने, भाई ले आवा। आना जाना करूँ मैं। फिर क्या दिक्कत होगी तो? चिल्लाओ क्यों? आराम तै बात कर लो, सारे इकट्ठा कर लो, टाड़ टाड़ के। वो बाण इसी पड़ रही सै, उठै रवां ने, उठै दी इसे भड़क हो जा है, रेलवे का काम इसा तन्ने बेरा है ने, घणे इसे बेहूदे आदमी आ जा, माथा लाग जा है। हाँ, तो मैं घर आली हूँ थारी। तो कोई बात नहीं, सुन, मेरा बैग पैक कर दे जाके, ठीक सै, मन्ने जाना जरूरी है। और तावला आ जाऊंगा मैं, ठीक सै, उदास ना होया करता एक तो। हाँ, देख, नर्वस होके खड़ी हो जाएगी जिद्दे। ठीक सै, ड्यूटी पे जाना तो सही। माँ कड़े गई? माँ तै बता दूंगा रे। माँ तो बताई ए कोनी मन्ने। बिजली आले भी ना जिद्दे बिजली काट दे सैं। 2 मिनट पहले आई थी। क्या हो गया बाबू? अरे बिजली आले बैठी, गर्मी तो हूँ सै, अब 2 मिनट दे सैं, जिद्दे काट दे। तो ये लामणी चाल रही है ना, गर्मी का तो बहुत भुंडा काम है। थम तो आज ए रहे हो घरां, और मन्ने देखो ना, मैं रोज ए रहन लाग रही। और अपने उड़े पेड़ तले खाट घाल के बैठा करूँगा भाई मैं तो। उड़े बढ़िया बाहर की हवा तो लागेगी। मैं नू कहूँ थी, ये मेरी एक महीने की छुट्टी होगी, तो मैं 10 एक दिन आरजू के जा आऊँ। ये छुट्टी होगी तो ठीक सै बेटी, अपना घर का काम करे, सिलाई सीख ले, कढ़ाई सीख ले। और एक बात बताऊँ, कुंवारे मांडे जाया कोन करें, अगले के सोचेंगे। वा तो चलो ब्याह के जा रही सै, या ऊँ भी ना काम आएगी। बाबू, इसी कोई बात कोनी जिसा थम सोचण लाग रहे हो। अर जीजी ने खुद कही है मेरे तै, अक 10 एक दिन आ जा, मेरा भी जी सा लाग जाएगा तेरे सारे। जीजी ने तो बेरा कोनी कही हो ना, फिर मन्ने लाग लिया, अक तेरा है ना, आरजू बिना मन कोन लाग रहा। तो बाबू, या बात तो है, मेरा क्यूकर जी लागेगा उसके बिना? इब तो बेटी जी लाणा पड़ेगा। ये बात आपका घर बार की होई। अब भाई, कोई दिन में तेरी ये पढ़ाई पूरी हो जा सै, फिर तन्ने भी घर बार की कर दूंगा। तो बाबू, करोगे जब करोगे, इब जाण दो ना, क्यों खामखाई बहस करो? फिर जीजी कहोगी जब भी तो जाण दोगे। अर फिर भाई वा कहेगी, अर मैं दुखी हो जाऊंगा। हाँ, रोटी पाणी आला मेरे लिए भी मुश्किल मचेगी। तो बाबू, जल्दी आ जाऊंगी, ठीक है, हफ्ता एक डट आऊंगी बस। मन्ने बेरा, तू जिद्दी पा जा ना, तो मानने कोनी है, मना के मानना ही मची, कितना नाट लियो, मन्ने बेरा है तेरा। तो बेरा थमने इस बात का, फिर भी ना मानते। ये मैं नू सोचूं रही जा बेटी, घर में काम कर ले और किमे सीख ले भाई, आगे नू सै। देख तेरा माँ तो वार तो मेरा आंट कोन थी, आपे कहा हर भाई, आपे सिखावा हर, इब सारी जिम्मेवारी बेटी मेरे पे सै, सोचे कोन तू। या तो है बाबू, पर कोई ना, जाऊंगी। फिर भाई एक काम करिए, देख 10 दिन तो फालतू ना रहिए। कोनी रहूं। दिन आ लिए तू। अच्छा ठीक है, मैं खुद कहण लाग रही, मैं हफ्ते में आ लूंगी, ठीक है, 10 दिन भी ना लगाऊं बस। ठीक सै तो भाई यार, एक काम करिए, उड़े सुथरी ढाल रहिए भाई। बाबू, इस बात की चिंता ना करो। क्यों? भाई तेरी बेबे का सासरा सै, उड़े अपने घणी तो बोलिए ना, और अपना किमी भाई तेरी बेबे तो बूझ लिए काम हो तो, और क्यों रिश्तेदारी का ऐसा काम हो बेटा। ठीक सै। हैं? कर लूँ बैग पैक? हाँ, कर ले, और भाड़ा दे दूंगा मैं तेरा, पैसे ले। नू कोनी जीजा ने अक लेण आ जाऊं, पैदल पैदल जाणा पड़ेगा इतनी भुंडी गर्मी में। रोटी तो बन गई, तवा तारणा ही भूल गई मैं तो। आधी बावले आले काम कर दे हूँ। आरजू ए। ए, सविता। आगी के? हाँ, ठीक है। ठीक सूं, बाट देखूं थी मैं तो तेरी। मखा सवेरे फोन करया था, इब ती कोनी आई है, बेरा ना राह में किते। रहण दे तू तो, जै इसी बाट देखती होती तो मेरे जीजा ने ना भेज देती अड्डे पे। बेरा कितनी दुखी होती आई हूँ। पागल, कड़े ते भेज दूँ तेरा जीजा ने, वे तो गए अपनी ड्यूटी पे, और जेठ जी घरां थे कोनी, तो किसने भेजती? बाबू तो फोन करती तो मैं रोटियां के लाग रही थी, मले पहले रोटी बना लियो, मन्ने के बेरा था तू इब्बे आ जाएगी। तू रोटी बनावे थी? हाँ। और वो भी चूल्हे पे? और के, चूल्हा पे रोटी बनेगी, इतना बड़ा परिवार है तो। के बात, दिमाग खराब हो लिया के तेरा? बाबू ने 6 महीने नुए बाट देखी थी, अक तू चूल्हे पे टिकड़ पाती है इतनी भुंडी गर्मी में। के बात, सरकारी नौकरी लाग रहा मेरा जीजा, काम आली कोन लगवाई जाती? सविता, काम आली लगवाण ने तो 10 लगवा दे, फिर घर में हम दो दो बहू रही, नू बता ना मैं के काम करांगे? रहण दे, बहू कोनी, नौकरानी समझ रहे तने। और जब बाबू ने बेरा लग गया ना, घर आए बिठा देगा, बन लिए फिर बहू। किसी बात करे है तू, होली बोल, कोई सुन लेगा। फिर सुन लेगा तो सुन लेगा, और मैं तो कहूंगी मेरे जीजा ने, नुए थोड़ी ब्याही थी। एक तो तू ना त्याई पर ना होया कर, आई से चा पानी पी, बैठ, हंसी खुशी तो बतला, मेरी सासू तो मिल, जिठानी तो मिल, तू हाथे लागी रोटियां का टप्पा लेके न। रहण दे, कोई फायदा कोन्या सरकारी नौकरी आले का ब्याह का। मैं देख अड्डे पे तो पैदल पैदल चालती आई और आके देखूं तो तू चूल्हे पर रोटी बनाने लाग रही है। कोई बात कोनी, तू जागी ने जद कह दूंगी, तेरा जीजा ने गाड़ी में छुड़वा देंगे। रहण दे, कहने छुड़वाओ, मैं तो बसां में धक्के खाण की बनी हूँ और तू ये नौकरानी बनण ती पैदा हुई थी, है ना? छोड़ ने, तू क्यों दिमाग पे बात ले, आ जा, गर्मी हो रही, लोड लेवे। हाँ, गर्मी, नू बता दे, एसी भी चाल लगा कि नहीं चाल इस घर में? चाल है एसी, चाल। छोरा सुथरी नौकरी लाग गया, सुथरी बहू आ गई, बढ़िया ढाल ब्याह हो गया, इब तो मीठा मुंह करवा दे। हे मानसी, मिठाई कड़े तोड़े में रहगी बेटी, बता कौन सा डब्बा मंगाऊं? चाह तो प्याई कोनी। राम राम बेटी, राम राम। ये तू कुड़ पर आई? मौसी, घंटा एक हो गया मन्ने तो। ठीक हो? हाँ, मैं तो कती ठीक सूं बेबे, तू सुना? मैं भी बढ़िया। छुट्टी हो रही थी कॉलेज की, मखा ले 10 एक दिन आरजू धोरे डट आऊं। ना, कोई बात ना, तेरा के घर कोन्या? और तेरा बाबू ठीक सै? सब बढ़िया। हाँ, फिर आरजू भीतर कोन्या? भीतर ही है, जाऊं। ठीक सै बेटी, रोटी पाणी खा लिए? कौन है आंटी या? ए या आरजू की बेबे सै, सुथरी है ना? हाय आंटी, सुथरी ने के चाटेगी, इसके लक्षण तो बढ़िया कोनी लागते। इन्हें जल्दी ए पुचा दे अपने घर ने, नहीं या तेरह तीन कर जाएगी घर के। हाँ बेबे, लक्षण के मुंह पर धरे तो दिखे हैं, मन्ने तो न्यू तो कही है अक सुथरी है, अर आई है, मन्ने कौन सा आड़े राखणी है, 10 दिन डट के चली जाएगी। आए आंटी, छोरे के ब्याह ने तो इबे पाँच ए दिन होए हैं, अर इबे पहले भाण बुला ली, अच्छा लागे है न्यू? ए बेटी, अच्छा भूंडा का के होया? कोई मेहमान घर में आया करे, वो सुनी है ना कहावत, अतिथि देवो भव है। कोई बात ना, आएगी, हांड जाएगी बेबे कै, और छुट्टी छाटियां में छोरी सोचा ए करे, कै तो मम्मा कै जाऊं, कै बाहणा कै जाऊं। या बात तो ठीक है आंटी, फेर इन्हें घणी तावळ कर दी। इबे तो थारे देवी देवता ही रह रहे होंगे। ए कोई कोन्या रह रहा, सारे मना दिए मन्ने तो। कड़े गई बहन, रुपये से मंगवा दी मार। क्या हो गया? ले, कड़े गए धर दिए रुपये। एक तो ये रुपये माँ ने पकड़ा दिए, ठीक सै ना, 3 महीने की तनख्वाह आ, नुक्के नु धरी थी, और नु कह दी माँ अलमारी में धर दी ठा के। माँ तै देने की जरूरत ए कोना। क्यों? मैं गेल्या जाण लाग रही हूँ, तो रुपये तो गेल्या होने चाहिए, खर्चा पाणी भी तो चाहिएगा। और दूसरी बात, मैंने मेरे बैग भी पैक कर लिए। बावली तो नहीं तैयार होके आ रही हूँ। बावली तो नहीं हो रही सै? सो बावली की के बात थी? बिना पूछे तो बैग तैयार कर लिया तने। पूछना क्यों था? इब थम तो एक दिन खातर आओ, फिर चले जाओ, महीना में एक दिन खातर आओ, फिर चले जाओ। फिर? इब उरे के मैं सारी उम्र धूप में बैठ के ना चूल्हा पर रोटी पोए जाऊं? तो पोणी पड़ेंगी तो, और कौन पोगा रोटी? माँ पोगी रोटी? क्यों? सुनीता भी तो है इस घर में ना। फिर? इतना रुपया रहे, थारे तो फैक्ट्री चाले, तो एक नौकरानी भी तो लगवा सके हैं। घर का काम लुगाई करया करे, ना कि नौकरानी, ठीक सै ना? थारा काम है काम करना। और कल चार जने सो, रोटी पाणी बना के कौन खाई थारे पे? मन्ने ना बेरा, मैं तो जाऊंगी। घर ना, मैं लेके मैं भी कोनी जा, ठीक सै ना? आड़े रहना, आड़े आराम तै सुन रहा है। क्यों कोनी लेके जाऊं? क्यों के? दुनिया की लुगाई जावे हैं, जिनके आदमी सरकारी नौकरी लाग रहे हैं, बाहर रहे हैं। दुनिया की लुगाई बिना के करे है, तै भी करेगी। जूते के जोड़ में जा रहे सै, तू जागी। किसी बात करो हो? सही बात करूं सूं मैं, तेरे समझ में कोनी आ रही, आ तो समझानी पड़ेगी, मेरा पाटिया मन दिखे। इतना टडने की जरूरत ना है, समझ गए ना? या बात आराम तै भी हो सकती थी। आराम तै। तुम तो इस तरह कर दिखाओ, हो जाने तो तुम चाहते कोनी कि मैं जाऊं और नौकरानी बन के रहूं। मैं नु कहूं आराम तै समझ, समझ, कई दिन हो गए, आ तै मानदी कोन्या, तै सिर के ऊपर दगा तेरा सारी बात। मन्ने एक बार कह दी ना, मैं ना मानूं, यो सुनीता वाला टिंगर जी तेरा होण लाग जाए, मां यो राखना पड़ा मन्ने, किस किस की औलादां ने पालूं मैं? मतलब थारे पे एक टाबर कोनी पाला जा, तमने तो उसकी रामायण बनानी सै और किमे कोन्या। मतलब की बात या है, मेरा बाप ने मैं नू सरकारी नौकरी आला कै ब्याही थी कि उसके गेले रहूंगी, उरे बुहारी, बर्तन कासण, भांडे ये कोनी होते मेरे तै सबसे। मेरी बात या सुन ले ठीक सै, पर थमने नू दिख्या कर दी, सरकारी आ चाहिए, सरकारी आ चाहिए, हमने तो और किमे चाहिए कोन्या। तो चाहिए, पर एक बाप अपनी बेटी ने ब्याह होगा तो सारी सुख सुविधा देख के ब्याह होगा, ये बात समझ में? तो इब तू के चाहे, तने गैल लेके जा, मैं गैल लेके जा कोन्या, सीधी बात सै। सौ बात तक एक बात कह देता है। सही। अपने बैग में उठा के धर दे। बहू ने क्यों लेके जाओगे? तुमने तो सारी बार वो एक झोला टांगना कंधे हाँ। पड़ रही है। झोला टांगना है। ना लेके जाते ना, ठीक सै, मैं भी अपने घर ने जाऊं, मैं भी जानू अपनी बात मनवाना। कित्ते भी जाना हो, माँ तै पूछ के जाके, सीधी बात या सै। मैं किसी की गुलाम कोनी, आई बात समझ? तो गुलाम मैं भी कोन्या, मैं अपनी मर्जी तै जाऊंगी। यो मेरी माँ का घर सै तो, मेरी माँ तै पूछ के जाना पड़ेगा। नू कौन जा करता है? दिमाग खराब कर रख्या, डाकण हो रही सै। हाँ माँ। की रोला माच रहा? मन्ने के बेरा माँ, जब भी देवर छुट्टी काट के जावे है ना, तो इनकी नुई लड़ाई होवे है, बेरा कोनी किस बात पर होवे है। इब किस बात की कलेश है, इस घर में सुख शांति होनी चाहिए। बेरा नहीं। कोई बात भी तो कोनी, बात का भी तो बेरा लागना चाहिए। क्या के? ये क्या के? बेटा, नहीं, संभाल के धर लियो। फिर कोई बात ना, तू संभाल ले। मैं अपना घर संभालूंगी माँ, अपना गाम जाऊं, उरा रह के कोई फायदा कोनी। आरजू, किसी बात करण लाग रही है? घर ना क्यों जागी, के बात होगी? जीजी, ब्याह होया है जब तै लेके आज तै इस घर में नौकरानी की ढाल काम करण लाग रही हूँ। सबेरे की रोटी तो चूल्हे पे, सांझ की तो चूल्हे पे। मन्नै तो ध्यान ए कोनी करया, मैं कती थमने काम आली बाई बना के धर दी। अर दूसरी बात माँ, थारा बेटा आवे है, एक दिन की छुट्टी, दो दिन की छुट्टी, ये मैं उन तै न्यू कहूँ के मैं गेल्या चालूंगी, तो गेल्या ले जाण की हाँ कोनी भरते, फिर के फायदा होया उनका बाहर नौकरी करण का? सुनीता, सुन इसकी बात। इसके बाबू ने सरकारी नौकरी चाहिए थी, इब म्हारा छोरा सरकारी नौकरी भी लग गया, इब इसपे घर का काम कोनी होता, हैं? सरकारी नौकरी की गेल्या गेल्या घर का काम तो करणा पड़ेगा बेबे, इब न्यू तो सै नी अक मैं तेरे खातर नौकरानी भी ल्या दूंगी ना। और बेबे, रही घर के काम की, तो आपां दो जणी हाँ, के काम है, कोई भैंस थोड़ी बंध रही है अपने। बाबू ने नौकरी आला चाहिए था, इस बात तै मेरे कोई फर्क ना पड़ता माँ। मन्ने अपना धणी जिस तरिया चाहिए, मैं उसने उस तरिया राखूंगी। मैं बाबू के करियोड़ा ने मैं क्यों भुगतूं? मतलब इनका कहण का यो है, मेरे बाबू ने तो सरकारी नौकरी लवा दिया, ठीक है, इसे ताने मारे अक सरकारी नौकरी लग गया। इब या न्यू चाहवै है अक वो मेरी मुट्ठी में रहवै, माँ के खिलाफ हो जा, माँ ने आड़ै छोड़ दे और मैं इसकी गैल चली जा। ना तो मन्ने वो खिलाफ करने थारे, ठीक है ना, मेरे न्यू के थारी और उनके आपस में ना बने। मैं सिर्फ इतना चाहूँ माँ कि मैं अपना धणी के गेल्या रहूँ, इसमें बुराई भी के है? तो फिर? इब जीजी है, जेठ जी के गेल्या रहे है, वो एक एक दो दो महीना में आवे। मेरा ब्याह सारे 4 महीने सारे होए हैं, 4 महीने में तो कै बार आया घर ने, दो बार आया है मुश्किल तै, दोनों बार लड़ घुल के जा। तो आरजू, लड़ाई ना करया करते, कोई बात कोनी, तू गेले चले जाइए, छोटी सी बात खातर तू घर ना जाओगी रूस के? जांदा जीजी, बात ही तो या है, मैं या ही तो बात तो कोई ना, माँ बात कर लेगी फिर। एक आधी न्यू कह्या करना है, अक माँ तू बात करके देख ले, आपां दादी बनन की टाल कर दिया कर। दादी किसके आगे बनी हूँ माँ? उनते जाके कही यार, उनने मेरे ते सीधी सीधी या बात कही, मेरी माँ की सेवा कर। सेवा करण ने इतनी तो थम बूढ़ी भी कोनी हो रही माँ, जो थमने सेवा की जरूरत है, इब तो थम खुद बाहर खुद ती डोले जाओ हो। मेरे वह बेटे हैं जो मेरी एक जुबान पे है ना, सरकारी नौकरी ला के दिखा दिया, और वो भी तेरे खातर। तो इस बात का टोरा इब सारी उम्र सुनूंगी के मैं? सारी उम्र उलाने सुने जाऊंगी। तो इसमें टोरा की के बात होगी यार, सुख तो बाबू। तो बेटा भी तो थमने ब्याहना था, मेरा बाप ने तो या बात कही थी, मैं तो सरकारी का ब्याहूंगा। जुबान थम दे के आई थी कि या छोरी चाहिए हमने, अर हम सरकारी लगावांगे ना, कह दियो। और उसे टाइम पर जी म्हारी तो फैक्ट्री चाल, हम क्यों लगावां नौकरी अपना ने? टाल कर देंगे हम तो, और ले आवांगे के? गाम में आग लगी थी छोरियां की। अपने बाप ते भी फालतू बोल रहा है, हैं? इसमें फालतू बोलने की कोई बात कोनी माँ, मैंने बात धरी है, आई हूँ ना जित्ते, जो भी बोले वो या बात कह दे। तेरा बाप ने कही थी सरकारी नौकरी, मेरा बाप ने नू कही थी सरकारी का ब्याहूंगा, नू कोनी कही थी कि लठ अड़ रहा है मेरी कर थारे का ही ब्याहनी मन्ने। थारा अड़ रहा था लठ, जित हमने कही थी कि नौकरी लगा के ब्याहवांगे। तो ये लठ ना अड़ रहा था, जिद में आई है तू, ठीक है? अच्छा, हाँ। जिद में आई हूँ तो माँ बेटे भी या जिद नू पूरी करोगे कि एक सवा हमने कहा की दिया? सुनाए जा। हमने कहा की है? आज तू इतनी क्यों बोलण लग रही माँ के स्यामी? माँ ने तो कुछ कही कोन्या है, कोई बात कोनी, हम समझा देंगे, तू घर चली जाइए। ये छोटी सी बात ने क्यों बढ़ाण लग रही है? मेरे तो बेटे हैं जो एक जुबान पे सरकारी नौकरी लाग जाए, तो इसका मतलब तो हाँ, तो फिर थारे इशारा पे नाचे, हम साए कोनी। तो इशारा पे नाचण की बात कोना होया करती। कुछ कही है? कुछ ना कही माँ। जीजी, कुछ ना कही ना, वो सरकारी नौकरी जो तुमने लगा रखी है ना, वो उसका बदला मेरे पे काढ़े है। मेरी बात सुन, दीपक तै बात करूंगी मैं इस बारे में, ठीक है? और जो उसका फैसला होगा ना, वो मंजूर होगा। तन्ने ले जाना चाहेगा तो जा सके है, तन्ने बाप के घर भेजना चाहे तो उड़े भी जा सके है, तेरा आड़े रहण ने जी करे तो आड़े रह सके। देख, उसका फैसला यो हो कि वो मन्ने ना लेके जावे, और मेरा फैसला यो, अगर वो मन्ने नहीं लेके गए ना, तो मैं अपना घर आ जाऊंगी। मन्ने उनका फैसला तो यो बात कोनी वो करना चाहती मैं कि अगर उनने कही तो ये मैं अपना घर ना जाऊंगी। बेबे, घर ना जाए, पार ना पड़ा कोनी बेबे, ब्याही आ रही हूँ, ठीक है, बंदी तो कोई बात कोनी, बंदी कौन बनावे? अपने घर में भी कोई बंदी बन के रहा करे, और घर ना कै दिन पार पड़ जाएगी, नू बता दे। बात कर ले माँ। इसका भाई कोन्या, इसका बाबू के तो छोरी छोरी है, और इसका बाबू बहुत अच्छी तरिया राख सके है बेटियां ने। हाँ। ठीक है, जे याड़े तो चली भी जाएंगी ना, तो इसने दुख ना होने दे क्यां का भी। इन तो नहीं ना बेरा पटण दे अक सासरा चीज के हो है, क्यों बड़े खानदान की बेटी है ना। माँ, टाइम पर सारी चीज याद आवे है, ठीक है, सास माँ। अगर इसी बात हो ना, तो ये इसके मुंह तै ये बात उघड़े ही कोनी। बात करते हो तो कर लो ना, मैं नू ना जाऊं। और तू इतनी पढ़ी लिखी हो के इतनी बेवकूफ पढ़ी क्यों बनने लाग रही है? बेवकूफी की के बात है जीजी, मेरी अपनी जिंदगी कोनी के? मैं कोनी चाहती कि मैं अपना हाँ, तो कोई बात कोनी, फिर गैल चली जाइए, माँ बात कर लेगी। तू तो वही बतंगड़ बनाने लाग रही है खामखा, छोटी छोटी बात पर लड़ाई नहीं करया मन्ने इतनी कह दी, जे वो ना माने तो मैं अपने घर आ जाऊंगी, बात खत्म। चल ठीक है, मैं भी बात कर लूंगी, चल घर ना कितने कोन जाना। थम जाओ, मैं ना जाती बात करने। देख लिया, दोनों की दोनों जणी गई थी। हम बात करांगे, छोरा तो मान गया। को के जाएगो बेरो है, कदे ना मान्या करे। तो जीजी, मैं तो जिस दिन आई थी उसे दिन कहूँ थी तेरे, आते दिख गए थे तेरे लखण, नौकरानी बना रखी है तू कती। सारी ना बाबू की गलती हो रही है। बोले सरकारी नौकरी लगवा दे, इब इनने मेरे सर पर बोझ धर दिया। के कर लेगी सरकारी नौकरी का? सर पर धर के पूज लो ना, दाणे गेर के आरती तार ल्यूं बस इन माँ बेटा की। सरकारी नौकरी जो लागे ब्याह करण खातर। कोई ना, तू चिंता ना करे, चाल अपने घरां रहिए आराम तै, ज्यूकर पहला रहा करते ना ठाट बाट तै, इनकी जरूरत है कोन्या। चल, न्यू ही बात है, थोथा चणा और बाज्या घणा। सारे चणे। बाबू, देख, बाबू। ओहो, आरजू। ओहो, श्वेता, दोनों। और क्या बाबू? अरे, ठीक करा भाई। ठीक के करया बाबू, मैं तो आ गई वो घर छोड़ के ना। घर छोड़ के? हाँ, ये न्यू क्यूं बोलण लाग रही सै, के बात हुई? तो के करूँ बाबू उस घर में रह के ने? थमने पहले तो कह दी उनते के सरकारी नौकरी लाग जाओ, मैं मेरी छोरी ने ब्याह दूंगा। इब हर बात पे उनका यो ही ताना। और फिर सबसे बड़ी बात तो या, 4 महीने ब्याह ने होए, 4 महीना में तो दो बार तो छुट्टी आ, हर एक दिन खातर छुट्टी आवे है। और मैं न्यू कहूँ मन्ने गेल्या जाणा तो गेल्या भी कोनी लेके जाता। श्वेता तै बूझो, गाम में रोटी पुआवे हैं। सही कह बाबू आरजू, अर मन्ने तो इसा लागे वे बदला लेण लाग रहे हैं, ज्यूकर तन्ने शर्त टेकी थी ना उनके आगे, अक इतने सरकारी नौकरी ना लागेगा, इतने ब्याह ना करूं। हाँ, बैर काढे सैं। कोई बात कोनी बेटा, ठीक करया तू आगी, हैं? और कोई आंट कोनी, आके नाक रगड़ेंगे ने, जित जाइए और अपनी सारी बात माने तो ही जाणा है, ना जाण की जरूरत भी कोनी। मन्ने ना लागदा बाबू वे किते ते नाक रगड़ेंगे, इतना टोरा आले आदमी वे। और वो तो मन्ने कुछ समझता ए कोनी, बस अपनी माँ का पुंजड़ का बंध्या रहे है। रुपये धरने हो तो माँ ते दे दे, जाणा हो तो माँ ते बता के जागा। मतलब इसा लागे है कि वो जो तुमने शर्त धरी थी ना, वो मैं ही भुगतण लाग रही हूँ, जिंदगी भर मैं ही भुगतूंगी उसने। जिठानी उसका तो रोब ए न्यारा, वा तो कदे बूझे कोनी मैं कित पड़ी हूँ। सब माँ पे अपणी अकड़ है, कोई सा बोल के राजी कोनी। न्यू देखे ना मैं कै दिन डट आई, ना तो इकी सासू बोली, ना इकी जेठानी बोली। अरे का लोग तो इसा जणू मन्ने जाणता ए नी। बेटा, मैं तो तन्ने नाट्या था, माँ ना जा, फिर तै भी जिद्दी कर ली। और कोई बात कोनी बेटी, सारी मरोड़ लिकड़ जाए उनकी। तू 10-15 दिन उरे रहेगी ना, उन्हें दोपहर आ सब बेरा बैठ जाएगा। और कोई आंट कोनी, अपने सब क्यां की मौज है, किम्मे दिक्कत कोनी। वाह, तो या बात भी कह दी मेरी सासू ने मेरे तै, न्यू बोली, भाई तो सै कोनी, बाप ने बिगाड़ राखी है, ठाडा घर की टींगरी सै, इन्हें बोलण का लखण ना बैठण का लखण ना, इनका बाप तो राख लेगा इन्हें, वो के इन्हें भेजे है। फिर कदे तमने सै लखण है, तम ही कदे गामड़ा में रोटी पुआओ, यार किमी किमी बोलो। और सीधी सीधी या बात कह दी, ना तो मैं भेजूं मेरा छोरा का गैल, और न्यू सोचती हो नौकरानी रखवा दूंगा, भी ना रखवाऊं। भेजो क्यों कोनी? कदे ब्याह इसका रही सूं। के बेरा मन्ने तो। इसमें ना के करूँ कदे मैं? बोले, मेरे तो वे बेटे हैं जो एक बार कहा था सरकारी नौकरी लाग जाए, इस बात का इतना घमंड हो रहा है उनका बहुत। वो तो फिर नौकरी लाग गया तो बढ़िया बात है, कमा के खुआओगा, तेरे भी सुख सै। इसते अच्छा तो बाबू तू मैं बिना नौकरी आला का ब्याह दे, कम ते कम ये रोणे पीटणे रोज की कलह तो कोनी होती। बेटा, मैं तो न्यू सोची थी, अक तेरा सुख हो जाएगा, अपना भाई किते नौकरी करेगा, उड़े छेती ले जाएगा ना भाई, सवेरे ड्यूटी करके शाम ने आ जाएगा, तो बाबू, तन्ने दुख कोनी होगा। जब ये तो अपने रंग दिखाण लाग रहे हैं, तन्ने उसका थोड़ी ना ब्याही थी, सरकारी नौकरी का ब्याही थी। इब जब बाबू मुई ब्याह दिया मन्ने तो, रुपया नहीं रहा है, दर दर बुल्ले हाँक ले। और? ये बेटा, तेरा बुरा तो मैं सोच्या कोनी, फिर भी कोई बात कोनी, तू घणे दिन कोनी, थोड़े दिन रुक जा, उन आपे बेरा पाट जाएगा। रुक रही हूँ मैं तो, जाऊँ कोनी, बस हो ली बहुत। हाँ, ठीक बस है, छोड़ दे आगे ने पाँव पकड़, जिद्दे जाणा है, बस। जाए सविता, चाय बना ले, मर के क्यों भड़क ले रही है, पड़े रहेंगे। सारा घर कद कोई सा नी नजारा, कोई नी नजारा, कोई नी नजारा, समझ में ना आंदी, घर का के चला रखा है इनने, करामाती करके धर राखी सै। यो कौन तोड़ गया स्कॉर्पियो का? अरे कौन तोड़ा था? वो कबीलर का ब्याह आ रहा रे, वो ले गए थे एक बार। फोन तो ना दिया कर, करामाती कर है। किम्मे बात कोनी, ब्याह शादी में साधन दिया भी जा, पर उन्होंने कोनी बेरा किस ढाल रखा करे। तो आगे तो झंडा राखी गाड़ी, भिड़ा राखी है। कोई ना भाई, ये भी भुगतांगे। और उस गाड्डा लड्डा तो और आ जाएगा। तो बालक घर न गए, के मैटर चाल रहा है यो? हैं? अरे तेरे तै न्यू कहे है, गेली ले चाल, तो गेली ले जा। अर जे न्यू कहे तो नौकरी छोड़ दे, तो नौकरी छोड़ दे। क्यां का तोड़ा सै अपने? या ए तो सै, अपना तोड़ा ए तो कोनी क्यां का। हाँ, तोड़ा हुंदा ने, तो किम्मे ना होणा था। ना तो मैं नौकरी लागणा था, अर ना वा जाणी थी। वा जाणी थी। भाई, सीधी सीधी बात सै, जब घर बसाणा हो ना, तो आदमी ने नीची खेंचणी पड़े सै। नीची? जो गरीब घर के बालक सै ना, वो नौकरी नहीं लाग रहे सै, दारू पींदे हांडे सै, उनकी लुगाई घर तै बाहर ना पां कोनी टेकै। अर मैं नौकरी लाग रहा सूं, अपना घर में खाण पीण की सारी चीजां की मौज सै, हैं? हर चीज तै, रुपया तै मौज सै, अर क्या चीज की कमी कोन्या, तो दिक्कत आ रही है। तन्ने तो कह दी कि जिनके दारू पींदे हांडे हैं, उनकी बहू घर न रह सै। भाई, उनकी बहू घर न रह सै, बालकां की तो जिंदगी कोनी, हैं? जिंदगी कोनी। बने हांडे बदमाश, फायदा के सै? बालकां खातर देखणा पड़ा, आगै न बालक भी होंगे, सुथरी ढाल पढ़ ले, लिख ले, वे कामयाब हो जा। आदमी का और के चाहिए आदमी ने? प्रदीप देख ले, किमे ना करदा, फिर भी ठीक रह रहा है। अर माँ तै नाट्या करदा मैं, माँ क्यों नौकरी लगाओ है? नौकरी लाग गया पाछे, मन लगा पहला तो ब्याह खातर नौकरी, अर नौकरी लाग गया तो भी दिक्कत या सै के तो नौकरी छोड़ दे, अर के बहू ने गैली ले जा, बहू ने गैली कुकर ले जा, तेरी बहू गई भाई हस्ती। भाई, मैं तो आड़े कमाऊं सूं, हैं, सारी उम्र हो गई, अर बहू ले जाणी पड़ जा गैली। ठीक है, देखणा भी पड़ा है घर कानी, पर माँ तै मैं पहले नाट्या था, मैं जब भी इनकी मांग है, अगर और भी मांग लिकड़ आऊंगी, अर भाई जब करे लिया, तो भुगतनी तो पड़ेगी। भुगतण वाली तो बात हो रही सै, इधर बैठा हूँ घर ना मैं भी, 3 दिन हो गए। घर ना नहीं, घर ना तो चाहे तू 10 दिन बैठ जा, बात सीधी है, जा और बालकां ने उल्टे लेके आ, घर की इज्जत ना खराब करवाओ। ठीक सै। माँ माँ की जुबान कोनी, जुबान तो अलग है, वो इज्जत भी हो, नाक भी सै अपनी, तड़के नै वा कटेगी जिब कड़े बड़ांगे। सारी चीजां की मौज होंदे सरांदे, अरे इनकी बहू कोन डटदी। ठीक सै, मैं जा आऊंगा, ले आऊंगा उसने। भाई जा, हाथ जोड़ के आओ तो हाथ जोड़ के, पां पकड़ के आओ तो पां पकड़ के, न्यू कह आ जा, किमे दिक्कत कोनी, क्या चाहे गेली ले जाइए, चाहे नौकरी छोड़ दी भाई। ठीक सै। घर बसाणा हो बेरा ना आदमी ने के के करणा पड़ जा, पर आदमी आजकल चाल गया ना किस हिसाब तै रहे सैं। सारा का दिमाग एक सा हो रहा, इसी माँ हो रही सै, इसी बालक हो गए। चौधरी साहब। हाँ, हम बोल। लेण आए हाँ। लेण आए, तावले छक लिए के? फिर तम इन्हें दुखी क्यों राखो थे? उड़ै थी नहीं है बेचारी। अंकल जी, कोई किसी ने दुखी कोना करदा। एक बार पूछो तो सरी अर्जुन ने, गलती किसकी है, एक बार। बता दी मैंने अपना बाबू ताके सारी बात। सारी बात बता दी इसने। ये नौकरी लाग गई तो छेती ले जा ने, गाम में रोटी पुआओ, मेरी बेटी कदे तावड़े में को लिकड़ी ने। असली बात ना बताई इसने। असली के बात थी, तम बता दो। अक मैं तो अपने खसम की गेला जाऊंगी। बता दी। बता दी रे, नौकरी करो उड़ै ले जाएंगे। और एक बात और सुनो, मेरी बेटी कहेगी ना, वह बात माननी पड़ेगी तमने। अच्छा। हाँ। इन बातां तै अंकल जी घर उजड़ जाया करे। जी, घर बसाने की मैंने भी कोशिश पूरी कर रखी है। बता तो दी ना, सरकारी नौकरी करो तो गेले रहूंगी, बस यो ही चाहूँ, मैंने तो कोई बड़ी डिमांड कोन धरी। बेबे, तेरे बाबू ने कही थी सरकारी नौकरी, यो ग्रुप डी में लाग रहा है, और तने बेरा है ग्रुप डी की के तनख्वाह है, 18-20, इस तै फालतू नहीं। उड़ै पानी भी है ना मोल का है, अड़ै 30-30 हजार में भी गुजारा कोनी होता। तो न्यू बता, 18,000 रुपये में तू महीना क्यूकर काढ लेगी? फिर माँ, थारा जब इतना रुपया रहा घर में, तो के जरूरत है ना, नौकरी छोड़ दे, कोई बड़ी बात कोनी मेरे खातर, अगर ना गेल्या राख सकते तो। बाबू न्यू कह है, नौकरी लागे और बटेऊ चाहिए। सरकारी लागोड़ा माँ, नौकरी आ नहीं है। और बेटी न्यू कह है, सरकारी नौकरी छोड़ दे। छोड़ दे। के बात है? समधन, तम कुछ भी कहो, मैं मेरी छोरी ने दुखी नहीं देख सकता, बस आखिरी बात सै या। ठीक सै माँ, जै ये नू राजी हैं, नौकरी छोड़ने की कहें, तो नौकरी छोड़ देंगे। इनकी छोरी के चक्कर में नौकरी लाग गया था, और इनकी छोरी के चक्कर में नौकरी छोड़नी पड़ेगी। छोड़ दूंगा मैं तो नौकरी। के बात करण लाग रहे सो? नौकरी क्यों छोड़ दोगे? नौकरी बेरा कितनी मेहनत ते मिले है, और वह भी सरकारी नौकरी, सबने मिले भी ना। घर की फैक्ट्री रही, घर के इतने किल्ले रहे, बतेरा, और के हो जागा नौकरी में, छोड़न दे। ए माँ। क्या तरासे दमी? वाह, अपर लिख देंगे। कौन ध्यान है? के बात है? मेरा ही कोनी। किमें बोलोगे? क्यों बोलना? तो हंसो क्यों हो? बात तो अंकल जी हंसण आली है। बात इसी है, थमने कह दी कि 6 महीना भीतर सरकारी लागना चाहिए। हाँ। ठीक सै, सरकारी के नहीं लाग्या जा है। वो तो कुएं धानुए लाग्या कौन जा, फिर किस्मत भी हो है। कई साल की मेहनत होया करा बालक की, कई साल मेहनत करके ने फिर सरकारी लाग्या जा करे। हथेली पे सरसों मरी ना होया करती। अगर मैंने 6 महीने का टाइम दे दिया, मैं सीएम सूं, कित लवा दूंगी। मेरा छोरा तो कित्ते भी ना लाग रहा था, कित लाग रहा था? कित्ते को लाग रहा था, मतलब पीजी में रहूंगा आराम से। फिर तुमने झूठ बोले? हाँ, तो रुपये की कमी थोड़ी सी म्हारे है। तनख्वाह हम खुद, मेरी माँ मेरे धोरै गेर दिया करती, उसने लिया लिया के तेरे तो पकड़ा दिया करता, दे दी माँ ते, माँ के रुपये माँ धोरै आने उल्टे। चौधरी साहब, एक बात बता दूं, अपना बालक खुश रहना चाहिए। जरूरी कोन्या सरकारी नौकरी हो, प्राइवेट धंधे भी बढ़िया हैं। बालक में गुण होने चाहिए, कमाण की शक्ति होनी चाहिए, गैर चलन नहीं चलना चाहिए। बालक कोई भी काम करो, नेक नीयत तै काम करना चाहिए। और तन्ने के डिमांड धर दी, सरकारी नौकरी हो। इब एक बात बता दे, जिनके सरकारी नौकरी नहीं लाग रही, उनके बालक तो फिर ब्याह को रह जाए ना रे। अर एक बात और, इब थमने इन्नू कह दी, छोड़ दो नौकरी ने, सरकारी नौकरी न्यू छुट्या करे। हाँ। हैं? मतलब तुमने कह दी तो लाग गए, हाँ। और तुमने कह दी तो छोड़ दो। ठीक सै बाबू, इन्ने चाहे जो भी करया हो, मन्ने तो मंजूर है। ठीक कोई नहीं बेटा, तन्ने मंजूर सै ना, अर मेरे भी गलतफहमी हो रही थी, समझे ना? क्यों, पहले के सरकारी नौकरी थे, अर ईब के सारे सरकारी नौकरी सैं, ईब आज मेरा आंख्यां की पट्टी खुल गई। तेरी बेटी ने सुख सै ना। हाँ, बस। सरकारी करेगी, के प्राइवेट करेगी। हाँ। टेम पर तो रोटी मिलण लाग रही है, खाओ और हरी के गुण गाओ। बिल्कुल, बालक सुखी रहना चाहिए। बात तो मैंने अंकल जी तै उसे दिन कह दी थी कि आपकी बेटी दुख ना पावेगी। आज तक मन्ने दुख ना होया अंकल। बेटा, मैं तो न्यू सोच्या अक मखा प्राइवेट काम करे सै तो दुख होगा, सरकारी का दुख कोनी होगा। फिर मेरी गलतफहमी थी या। बाबू, अर इसने काम करना हो, अपनी फैक्ट्री सै, उड़ै जाके काम संभालेगी या, ठीक सै। पढ़े लिखे बालक का के फायदा हो है? ना, बढ़िया बात है जी। अपना जब इसने नौकरी करनी है, घर का काम नहीं करना, तो अपना बिजनेस ने संभालो। हाँ, म्हारी भाभी तो गई कोनी, हाँ। या जाना हो, जाओ, चाहो है तो चली जाएगी। मैं अपना घर का काम संभाल लूंगी अंकल जी, या अपना नौकरी कर लेगी। तैयारी करवा दे। हाँ, ठीक सै चौधरी। चलना भी सै। ये तो मेरी